कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. जड वाहनांच्या वर्दळीमुळे कळगा महामार्गाची दुरवस्था, वाहन चालक त्रस्त. कारवार तालुक्यातल्या कळगा महामार्गाची जड वाहनांच्या सततच्या वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असा. बरेच जाग्यार रस्त्याचेर खड्ड्याचे साम्राज्य निर्माण जाल्ल्यान वाहन चालकाक जीव मुठीत धरून प्रवास करचो पडटा. कळगा वाठारांतल्या औद्योगिक आणि इतर कामांसाठी रोज मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची ये जा सुरू असता. या सततच्या वाहतुकीमुळे रस्त्याचे मोठे नुकसान झाले असून महामार्ग बरेच जाग्यार उखडिल्लो असा. पावसाळ्यात खड्ड्यात उदक साचिल्ल्यान तेजी खोली लक्षात येते नाशिल्ल्यान अपघाताचो धोका जास्त वाडिल्लो असा. स्थानिक नागरिक, प्रवासी तसेच वाहन चालकान संबंधित विभागाकडे बरेच वेळा रस्त्याची दुरुस्तीची मागणी केली असल्याचे सांगती असतात, पण अद्याप कायमस्वरूपी उपाययोजना झाली ना. ह्या कारणान नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त जाती असा. प्रशासनान तात्काळ या महामार्गाची दुरुस्ती करणं, सुरक्षित वाहतुकीसाठी आवश्यक उपाययोजना करची अशी मागणी स्थानिक नागरिकांकडच्यान जाती असा. इतलं भगवान रोड लोक मन वयतले कोणी. अरे हा कितें म्हणटा, इवन एक फाल्यां कोणाक एमर्जन्सी येयली, एम्ब्युलन्स वचूंक हे वचना म्हणटा ती. फंडा हे केल्या कोणी सिरियस झाले, कोणी कितें झाले, कोण आसा पळय, कोण आसा खंय गेलो, कोण आतां पंचायत मेंबर बी ना, कोण ना मरे असल्यार मेंबर. अरे हो, 30 आणि 40 टन कॅपॅसिटीची गाडी वयची मरे, रोड न्ही हो. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 5 वर्सांच्यान उदका सकल औसा हारवाड रस्तो, ग्रामस्थांनी तीव्र नाराजी. कारवार. अंकोला तालुक्यातल्या अवर्सा हारवाड या मुख्य संपर्क रस्त्यावर दर वर्सा पावसाळा सुरू जातात. पावसाचे उदक साचून रस्तो जलमय जाते असा. गेल्या 5 वर्सांच्यान हीच परिस्थिती कायम असून अधिकाऱ्यांची भेटी, पळवणी आणि आश्वासना पुरतेच काम मर्यादित राबिल्लें असा. पण ह्या समस्येचो कायमस्वरूपी उपाय अजूनही झालो ना, अशी सांगत ग्रामस्थान तीव्र नाराजी व्यक्त केली. रस्त्याचेर उदक साचिल्ल्यान वाहन चालक, पादचारी तसेच शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांक जीव धोक्यात घालून प्रवास करचो पडटा. याच मार्गान रोज शालेय विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक अंकोला तसेच आस्पत्रेत ये जा करतात. पावसामुळे रस्तो दिसते नाशिल्ल्यान अनेक दुचाकी स्वार घसरण पडिल्ल्याची घटना घडली असल्याची माहिती स्थानिकांनी व्यक्त केली. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या समस्येबाबत बरेच वेळा अवर्सा ग्रामपंचायतीच्या PDOक ही परिस्थिती हाण ढाकेली.
हारवाड ग्रामपंचायतीने सुद्धा गेल्या 5 वर्षात सातत्यान बऱ्याच वेळा निवेदन सादर केली. मात्र प्रत्येक पावसाळ्यात अधिकारी पळवणीसाठी येतात, पण उदक जिरल्यानंतर ही समस्या मात्र विसरवितात असा आरोप ग्रामस्थांनी केला. दर वर्षाक पावसाळ्यात हो रस्तो अक्षरशः तळ्याचे स्वरूप धारण करता आणि नागरिकांचे जीवन विस्कळीत जाता. ह्या कारणान आता तरी जिल्हा प्रशासन आणि संबंधित विभागान केवळ पळवणीपुरत्या मर्यादित न राहता रस्त्याचे उंचीकरण आणि उदकाच्या योग्य निचराची व्यवस्था आणि कायमस्वरूपी काम हातीत घेऊन या समस्येचो कायमचो निकाल लावचो अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली. भरान पडला थळे भुरगे पळे वताना येताना पडतात हांगा. कोण अधिकारी लोक हांगा पंचायती हारोळा पंचायत वर्स पंचायत कोणाच कॅर करना. हेगेल्या बद्दल मात तुम्ही इन्क्वायरी करा. हेच जातात हांगा उदक भरून लोक पडले उरता केन्ना पळयला गाडी घेऊन हे खाडे परत विधान होतात. हेगेल्या बद्दल मातशें कितें तरी इन्क्वायरी करून कितें तरी करा हेगेली व्यवस्था. वर्सां वर्स अशीच जाता. 5 वर्सां जाता आसा हे अधिक हेल्प करून सारकें करून हे करचे व्यवस्था करा तुम्ही. आमी तुका विनंती करता मातशें मेल कोण बीन दोनूय पंचायती मेळानी ते व्यवस्था करा कितें तरी. माणुसकीचो आदर्श श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी स्वखर्चान उबारलो दुकानाचो शेड. कारवार शहरातल्या मुख्य रस्त्याचेर आशिल्ल्या चप्पल दुरुस्ती दुकान हिंगा दुकानदाराक पावसाळ्यात मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडटालो. दुकानाचेर शेड नाशिल्ल्यान पावसाचें उदक थेट दुकानात शिरते आशिल्ले. हेजेन वेवसायाचेर मोठो परिणाम जाती आशिल्लो. ह्या कारणान दुकानदारान तात्काळ शेड उबारून दिवची मागणी राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेंचे कडेन केल्ली. दुकानदारांच्या विनंतीक तात्काळ दखल घेवन श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी स्वताच्या खर्चांतल्यान दुकानाचेर नवीन शेड उबारून दिले. हेजेन पावसाळ्यात जावच्या अडचणी दुकानदाराक मोठो दिलासा मेळ्ळो. या वेळार चप्पल दुरुस्ती दुकानदारान श्रीमती रुपाली संतोष नाईक हेंचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. बरेच वर्षांपासून ही समस्या कायम आशिल्ली, मात्र तेजी कोणीय दखल घेतली नाशिल्ले. रुपाली नाईक हेमी त्वरित प्रतिसाद दिवन आमगेली अडचणी दूर केल्यो असून तेमगेल्या ह्या कृतींतल्यान सामाजीक बांधिलकी आणि मानवतेचो परिचय मेळिल्ल्याची भावना दुकानदारान व्यक्त केली. आमगेले ते दुकान काढेल त्यांना रोड कटिंग करचे टायमार काढेले ते रुपाली मॅडमान आमकां खूब सपोर्ट केले की अशी आमगेले दुकानाचे शेड बी सगळे डॅमेज झाले तेन्ना आमकां खूब सपोर्ट करून त्यानं आमकां नवीन शीट घालून दिले. खूब आभारी आसा आमी मॅडमाले रुपाली मॅडमाले. आनी हेजे नंतर बी खूब आमी सपोर्ट करतले आनी मॅडमान बी आमकां आश्वासन दिलां की हेजे नंतर आमी बरें करून दिताले. खूब आभारी आसा. बरें जावं मॅडमाले. मॅडमान ते आमकां थांबून आमच्या कडेन उलयले आमकां त्रास पडूं जालना मॅडमाक. आमकां मेळिल्ले तेन्ना मॅडम पळोवन त्यान थांबताले आनी उलयताले आमचे कडेन. पावसात आमी सगळे भिजून वयता, सगळे सायडाक पावस मारता. पावसात बी खूब त्रास केले. मॅडमान पळयला येवन दुकाना भितर उदक येता. कोणी हेल्प केलं ना त्याच्या पयलीं. हय न्ही. रुपाली मॅडमाला खूब बरें जावं. आमकां खूब सपोर्ट केलो तेमी. मॅडम खूब हेल्पफूल आसा आनी लास्ट टायम बी तेमी करून दिले. रुपाली मॅडमान लास्ट टायम बी करून दिले. तेगे भयणीन बी खूब सपोर्ट केला आमकां. भयणीन बी खूब सपोर्ट केले. तेन्ना ते केले नंतर मागीर ते कटिंग करचे टायमार जाता डॅमेज जाता तेजे नंतर मॅडमान परत आमकां करून दिले. खूब आभारी आसा मॅडम. थँक्यू. 90 वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने,
अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने, लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदाक सुवर्ण स्पर्श दिवच खातीर एकच नाव, VV शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. गुरुभवन कराटे विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेत घवघवीत यश. कारवार. गंगावती हिंगा आयोजित आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत गुरुभवन कराटे अकादमीच्या विद्यार्थ्यान उल्लेखनीय कामगिरी करत कारवार तालुक्याच्या शिरपेच्या मानाचो तुरो रोविल असा. प्रशिक्षक सिंहान सागर उदय नाईक हेमगेल्या मार्गदर्शना सकल विद्यार्थ्यान वेगवेगळ्या गटात पदकांची कमाई केली. साहिल मारुती मेस्त हेमगेल्या पुरुषाच्या काता प्रकारात 28 ते 30 वर्ष वयोगटात भांगराचे पदक मिळवले. तसेच कुमिते प्रकारात 65 ते 70 किलो वजनात भांगराचे पदक मिळवून दुहेरी यश संपादन केले. हितेश पी हेमी काता प्रकारात 10 ते 12 वर्ष वयोगटात भांगराचे पदक मिळवले. याशिवाय कुमिते प्रकारात 40 ते 45 किलो वजन गटात भांगराचे पदक मिळवून उत्कृष्ट कामगिरी केली. चढवाच्या गटात भूमिशेखर बांदेकर हिने काता प्रकारात 14 ते 16 वर्ष वयोगटात भांगराचे पदक, तर कुमिते प्रकारात 40 ते 45 किलो वजन गटात चांदीचे पदक मिळवून उल्लेखनीय यश मिळवले. यावेळार कारवारचे सिंहान विशाल श्रीकांत नाईक हेमका कराटे क्षेत्रात विशेष योगदानाबद्दल ब्रूस ली अवॉर्ड 2026 प्रदान केलो. व पुरस्कार श्रीलंकेचे ग्रँड मास्टर मनोज जुनंतर हेमगेल्या हस्ते प्रदान केलो. या कार्यक्रमात नेपाळचे ग्रँड मास्टर तसेच राज्य कराटे शिक्षक संघाचे पदाधिकारी हजर आशिल्ले. या सगळ्या विजेता खेळाडूक उल्लेखनीय यशाबद्दल पालक, प्रशिक्षक आणि क्रीडाप्रेमीन तेमगेले अभिनंदन व्यक्त केले. माझं नाव भूमिशेखर बांदेकर. हांव सेकंड PUC गॅस कॉलेजात शिकता आसा आनी हांव श्रीलंकाचो मास्टर. हांव आज हिंगा कराटे कॉम्पिटिशन आयले, इंटरनॅशनल कराटे कॉम्पिटिशन आयले. तेचे पयलीं हांव डिस्ट्रिक्ट आनी नॅशनल बी कराटे खेळिल्लो आसा आनी आज इंटरनॅशनल खेळून घेवन बी म्हाका खूब बरें दिसलें. हांव इंटरनॅशनलाक कथात फर्स्ट प्रायज आनी कुमिते सेकंड प्रायज येयले आनी हे सगळे येवचे कारण खाली विशाल सर तेमी आमकां इतली सेफली हांग पावयले. आमकां फुल्ली सपोर्ट केलो आसा तेमी. डिस्ट्रिक्ट आनी इंटरनॅशनल खेळूक बी फुल्ली सपोर्ट केलो आसा. तेमकां आमी खूब आभारी आसात. आनी तशीच कारवारात सागर उदय सर तेमी बी आमकां शिकयले आसात. आमी तेमकां बी खूब आभार आसात. राज्याध्यक्ष श्री BY विजयेंद्र हेमगेल्या अध्यक्षते सकल यलहंखच्या रमाड रिसोर्टात आयोजित राज्य पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सहभाग घेतलो. पक्ष संघटनेची अधिक बळकटी, SIR प्रक्रियेची प्रभावी अंमलबजावणी तसेच राज्यातल्या अनेक भागात निर्माण झालेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीचेर दुष्काळ पळवणीसह वेगवेगळ्या महत्त्वाच्या विषयाचेर बैठकीत सविस्तर चर्चा केली. यावेळा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री शलवादी नारायण स्वामी, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरचिटणीस, राज्य सचिव तसेच पक्षाचे अन्य प्रमुख पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. घर बांधतो असो वा घराक नवरंग दिवचो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमकडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा. आमकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.